से ले, जय जय जोहार संगवारी हो, टाटा बाय। पीपल के पत्ता कितना सुंदर लगत हे, एकदम छोटू सा हे। अब कलर हमन सब झन अभी शमशान घाट में बैठे हैं। Happy birthday to you. हो गई है, तो फिर अभी बचे रहिस हे भैया के मेहंदी लगाना, तो फिर अभी मैं भैया के मेहंदी लगात हूँ। संगवारी हो, आप सबके मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो चलो, आज है दूसरे दिन और आज वही चिकट मायन हल्दी ये सब वही। आज तो बहुत ज्यादा मजा आही, काबर कि आज के दिन ज्यादा रसम वगैरह होथे, तो रसम देखे में घलो मजा आथे, और डांस करे में घलो मजा आथे। कल भी चिकट, नहीं, कल का बोलथे, चुरमाटी रहिस हे, तो चुरमाटी में भी हमन डांस वांस करे हन। तो फिर आप मन वीडियो ला जाके देख लो, अगर नहीं देखे हो तो एकर से पहले ही अपलोड होए हे। और ये वीडियो ला भी लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू, और वीडियो कैसे लगथे कमेंट करके घलो बताओ, और मोर चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू मोर चैनल ला। ए मेरी संगवारी हो, मिलो दीदी से। ले, जय जय जोहार संगवारी हो, टाटा बाय। वाह, ये दीदी अब्बड़ नाचथे, एकर वीडियो ला ना आप मन ला दिखाऊं जरूर। अच्छा नाचथे, फुल एंटरटेनमेंट होही। तो अगर वीडियो बनही दीदी के तो फिर आप मन ला जरूर दिखाहूं, ठीक है? ये देखो रिया, का नाम है बेटा तोर? का नाम है? बता। हाँ? अंजलि। अंजलि। ये देखो। बिंदिया लगाए, सब झन पीला पीला पहिने। आप मन देखे ला मिलही, कंटिन्यू देखत रहो आगे। सब झन पीला पीला ही दिखही आज, काबर कि हल्दी के दिन हरे आज। चलो मिलथन आगे, कंटिन्यू बने रहो वीडियो में। चलो संगवारी हो, मंगरोहन ले बर निकलत हन अब। सब झन निकल चुके हैं मस्त बैंड बाजा के साथ, और ये दे नाचत कूदत जावत हे सब झन। बुआ मन नाचे के चालू कर दे हे, बड़े मम्मी मन, मम्मी सब झने। आज सबके सब पीला पहिने हे, काबर कि आज हरे मायन हल्दी चिकट वाला दिन। अपन एंजॉय करो ओरिजिनल वॉइस में। अभी रोड में आ गे हन, ज्यादा झन नहीं है संगवारी हो, काबर कि एक ही डेट में बहुत जगह शादी रहिस ना, सब झन बढ़ गे, तेकर सेती कम झन हे अभी। तो फाइनली हमन पहुंच चुके हन ये मंदिर, जहाँ पे सारा रसम होने वाला है। तो आप मन कंटिन्यू देखत रहो वीडियो ला, बिना स्किप करे देखो संगवारी हो। संगवारी हो, देखो पीपल के पत्ता कितना सुंदर लगत हे, एकदम छोटू सा हे और कलर भी मस्त है। और यहाँ पे रसम के तैयारी चलत हेवे, पंडित जी के वेट करत हे। आगे आप मन दर्शन कर लो भगवान के भी, पंडित जी आ चुके हैं, वो अभी होथे रसम, तो आप मन कंटिन्यू देखत रहो। हमन सब झन अभी शमशान घाट में बैठे हैं। काली माता के मंदिर के पास। चलो संगवारी हो, आप मन ला दिखाते हैं यहाँ के काली मंदिर, जो कि शमशान घाट के बीच में ही है। मुक्ति धाम वाली काली माता मंदिर। बैक कैमरा ऑन करके दिखात हूँ आप मन ला, आप मन भी दर्शन करो। शमशान वासिनी, यहाँ पे कुंड। मम्मी अंदर है। कहाँ है? मंदिर कहाँ है? अरे इतना अंदर है, वहाँ जा नहीं सकन का? काली मंदिर अभी ढक दे है वो। संगवारी हो, मंदिर अंदर है, ताला बंद है, तो अभी तो जा नहीं सकन। चलो आप मन ला सीधा चिकट की वीडियो दिखाता हूँ। यहाँ पे बड़ी मम्मी और मामी, बड़ी मम्मी और बड़े पापा मन ला सब झन ला चिकट धरावत हे, तो आप मन वीडियो में बने रहो, कंटिन्यू देखत रहो। अब मम्मी के बारी। देखो बड़े पापा और बड़े मम्मी की हल्दी। कोन कोन ला अइसे मार खा के आशीर्वाद मिलथे, कमेंट करके बताओ। अब मोर बारी, मम्मी ऐसे घिस घिस के लगावत हे हल्दी। संगवारी, फोटो भी क्लिक कराए हन हमन, आप मन ला लास्ट में देखे ला मिलही सब्बो फोटो ह, त आप मन वीडियो ला पूरा देखो। अभी भैया ला हल्दी चढ़ावत हे, तो अभी खाना वाना खा के फिर रेस्ट करबो सब झन, तो आप मन ला सीधा रात को मिलथों मैं। संगवारी हो, एकर पहली वो दाल पीसे वाला रसम होथे सिलबट्टा में, जेमे सब झन परेशान करथे दोनों झन ला। तो फिर वो वाला ला मैं छोड़ डाले हूँ, काबर कि मैं नीचे में रहे हूँ, ऊपर में सब रसम चालू हो गिस हे, मोला बाद में पता चलिस हे। तो अभी आप मन ये वाला ला देखो, एमे भी ये सब परेशान करथे, चुपचाप बनाना रहिथे। बड़े पापा, बड़े मम्मी, दोनों बड़े मम्मी मन ह चुपचाप बनावत हे, अउ ओमन ला सब झन परेशान करत। तो आप मन भी देखो, आप मन के यहाँ ये वाला रसम होथे कि नहीं होय, कमेंट करके जरूर बताओ। गोठियाओ ना वो, कैसे करत हो ना? बड़े मम्मी मन काबर बनात हस, बताबे थोड़कन। अउ गोठिया देबे त का होही, बता ना मोला। चलो संगवारी हो, आप मन ला सुनाथो हमर पारंपरिक बिहाव गीत, जेला बुआ गावत हे। चलो सुनो। सेमी भौजी के बेनी मा भर झोथा, सेमी। संगवारी हो, आज के रसम तो पूरा हो गे, कुछ कुछ छूट गे, ओकर बर माफ करहू। आज रहिस हे पूर्वी के बर्थडे, तो अभी हमन ना बर्थडे सेलिब्रेट करत हन। ये दे, तोरो ब्लॉग बनत हे, रिकॉर्ड होत हे वीडियो। 10 इयर्स से तोर वीडियोस काम चलात हूँ। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Purvi, happy birthday to you. एती देख, बर्थडे मनाते हुए। संगवारी हो, अभी रात हो चुके हे, पूरा रसम भी हो चुके हे और सबके खाना पीना भी हो गे हे। तो फिर अभी बचे रहिस हे भैया के मेहंदी लगाना, तो फिर अभी मैं भैया के मेहंदी लगात हों, तो आप मन ला मेहंदी पूरा कंप्लीट होए के बाद मैं दिखाहूँ। लो संगवारी हो, मिला दूल्हा राजा से, ओकर मेहंदी भी देखो कैसे बने, कमेंट करके जरूर बताओ। ये हा फ्रंट के हरे, ओकर बाद ये हरे बैक के। आगे आप मन ला पूरा फोटो देखे बर मिलही। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो मैं यहीं एंड करत हों। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, और लाइक कर दो वीडियो को, शेयर कर दो और सब्सक्राइब कर दो। तो मिलते हैं हम अगले वीडियो में।